राधे राधे, जय श्री कृष्ण। आज मैं घरे पानी पूरी बनावे रिया हूँ। तो अटे अणी तरह ती पानी पूरी बनावी है, आप देखेगो। तो ओ गऊं रो आटो लीधो है, 2 चमची बल्लो आटो घालियो है ने गऊं रो नॉर्मल आटो है, जो आपी रोटी बनावा वो वारो, बेई ने मिक्स करीने नॉर्मल। अणी आटा में मीठू के तेल कोई नी घालियो, अने हेजियो आटो मोरीन ने खाली वेलन तेल ती खाली सोपड़ियो है, ने कतरी क्रंची बणी है, आप देखे हको। पानी पूरी रो पानी कीकण बनावणो, अने ओ आलू रो मसालो एकदम सिंपल है, ओ ही आपने कदीकण शेयर करूँ। तो आज ए होममेड घरे बनावी है पानी पूरी, तो अतरू टेस्टी पानी बनी तो के घरे अतरी मस्त पानी पूरी बने के आपी बाजार में जावा रो काम नी, अने अतरी टेस्टी, बाजार करती अतरी टेस्टी अने मस्त पानी पूरी बने। तो आप भी जरूर घरे ट्राई करजो। ए सब जणा हाथे बेन पानी पूरी सब जणे खादी आपी अने खूब सोरन मजा आई खावा री ने खूब हाई बनी थी। तो अणी रीते घरे होममेड घरे बनावी है पानी पूरी। आपने वो वीडियो केरो लागो तो जरूर कमेंट करजियो। तो अणी रीते पानी पूरी बनावी है ने खूब टेस्टी अने खूब मस्त बनी थी। अगर आपने रेसिपी अच्छी लागे तो लाइक जरूर करजियो। राधे राधे, जय श्री कृष्ण।